रामकरण महाराज रो एक कटण त्याग बैराग। सूतो टेरे जगावणो म्हारे उठे पलीता आग। उठे पलीता आग। अरे धार खूने री बेणो। काजळ घरे मायने भाई ऊजळे कपड़ो रेणो। सगरामा जिन राम को अरे लागण दे नहीं लाग। रामकरण महाराज रो एक कटण त्याग बैराग। और संसार है ईरे मो ओ काम कठिन धुओं लाग सके। और ईरे मो अगर ज्यों हीदे रे झूंपड़े में रेवे, ज्यों जे अगर धोळो रह जावे, तो बस कांई कमी को रेवे। जैसे संत महात्मा स्वामी जी महाराज अने आप और देखने में होया। बोलिए सतगुरु भगवान की जय। जगदम्बे मात की जय। भोमिया जी महाराज की जय। वारी नो गुरु महाराज ने, आप लोगों ने, हुणण वालों ने, ओंटा टूटा ही हुणो, जे नहीं हुणो तो मैं केने हुणाऊं बताओ। हाँ, तो इरे वास्ते भेख लियो भरम नहीं भागे। खाली भी हम रंग लिया, अब कोई जरूरत कोनी, बाकी नहीं, कईं कईं करनो पड़े। भेख लिया भरम नहीं भागे, दुख नहीं कटे लिगार। एक लिगार दुख कटे कोनी। भेख लिया भरम नहीं भागे, दुख नहीं कटे लिगार। अरे सांग फकीरी राम नहीं रीझे, चाहे हुनर करो हजार। अरे फकीरी मत जाणो आसार, मामूली बात के जाणिए मती नो। काम बहुत दोरो है जी, जिनके काम पड़े वो ही जाणे और उनको ही है इतबार। अरे फकीरी मत जाणो आसार। तो अठीने गुरु महाराज के ज्यूं करनो, बाकी गुरु महाराज मतलब कईं नहीं करनो। मारे हरको घरे हूँ, क्यों घरे में बुढ़ापे आप जाणो यो फलका कम ही घाले तो। देखियो धूड़ ही घरों लारे पर हालो कठी हाकरे मोटे डेरे रे मां पर बैठा मौज करो। हेलो। गया बगेती रे मां, गुरु महाराज ने कह्यो, गुरु महाराज मने चेलो बणा लो। के भाई चेलो तो बणा लूं, बाकी मारी अबे बिरध अवस्था है, बाकी थने अठे रहणो पड़ी। तो दयालु हूँ तो जके रे वास्ते तो आयो हूँ। तो जण ठीक है, कोई बात कोनी के भाई ओ चेलो तने बणा लियो, बाकी काम करनो पड़ी अठे। तो काई काई काम? के अठे ऊपर सुबह जल्दी उठनो, कू कचरो निकालनो, उणे बाद रे मोने गांव जाय भिक्षा लेर आणी। हाँ, पछे बाल्टी भर देवे जणे मैं नहा लूं, पछे मारा कपड़ा धो ले, पछे थने भी नहाणो, पछे भोजन बणावणो, मने जिमावणो, पछे आयोड़े ने भोजन कराणो, उणे बाद में थने भोजन करनो। और ओई काम थने। तो के ओ तो मारे मामूली बात है। 5-10 दिन होया रहते ने, अठीने कोई अळगाऊं, कोई भंडारे रो एक बिगत, मतलब कुंकू पत्री आगी, जण के गुरु जी आ गया तो भाई फलाणी जगह भंडारो, पण भौं अळगी है, रीति भौं हालीजे कोनी। के काई बात करो गुरु जी, हूँ आपने ले जाऊं पर घोड़े माथे चाढ़ देऊं, थे हालो कोनी, क्यों हाँ वो लौंदा की मोल दई, बीकानेर हूँ हाड़ना पाई भौं है। हाँ, रतन सिंह जी। अबे अठीने उबे चार परा गुरु जी ने कह्यो, भाई मारे सामान तो दो तीन रस्ते में लागी, जो सामान खाणे पीणे रो भी हाथे बांध ले, और एक कांबळ है वा जो कि ऊन री मैं माळा फेरिया करूँ, वा भी माथे। आ वही रख दी, गुरु जी ने तार दिया, अब घोड़े ने खोंच जण के अब लगाम मने दिला दे और तू लारे बेबो कर। कई बां बुआ जेड़े आगे कोई भले आदमी रो चश्मो पड़ियो, आप वाले जो तो कोई रस्ते में पड़ गयो, पड़ गयो जण बे चेले उठाई लियो। कई बां बुआ 2-4 किलोमीटर कह्यो गुरुजी के हाँ, हाँ, भाई मने एक वो चश्मो लादो, तो कि भाई कठे लादो? अठे 4 किलोमीटर लारे। तो गजब करिया थने उठाणो भी नहीं हो। बाकी चलो तू यूं कर अठे ही ना रख दे, वो आई अठे धणी तो अठे ला दी, यहाँ पर लेणो कोनी। और पड़ियोड़ी चीज आपणे लेणी भी कोनी। ठीक है बाप जी, मारी गलती होगी। अबे बुओ मील 2 मील आगे बुओ जण वा कांबळ की हिरकर पड़ी, वो केने उठाओ के गुरु जी कह दियो भी पड़ियोड़ी चीज उठावणी कोनी। जण वो तो आप ऊपर कर निकल गयो और वा। अब निकल गयो ऊपर कर आगे, निंदरो बदाण हो, के भाई अठे पाणी री व्यवस्था है, अर आपे विश्राम कर लो और सामान उतार दे, और वा कांबळ ला जो को हूँ थोड़ी माळा मिणियो कर लूं। के गुरुजी, वा तो 4 कोस लारे पड़ गई कांबळ तो। अरे बेटे बाप उठाई कोनी, के पता आप कहो नी पड़ी उड़ी चीज उठावणी कोनी। अरे गेला भोळो रह गयो, आपरे घोड़े में पड़े वा तो उठाणी दे पड़े। चलो ठीक है दयालु, दिनू के रवाना होया। अब गुरुजी ने चाढ़ घोड़े ने आगे रवाना करियो और आप लारे बैठ। बैठा बैठा वा घोड़े री की इंछा हुई जण आगे चाल मोण दी हुआ। चाल भरी दी जण कहो गुरुजी अब ईरो काई करनो है? अरे बेटे रे बाप लीद भेळी करी थे। के आप कहो नी घोड़े रे मों, मैं बारे हूँ चुगन भेळी थोड़ी करी, आ घोड़े मों ही पड़ी उड़ी जका ही ली। अरे गूंगा, अरे, अरे संता, अरे गूंगा तने आ को करनी नहीं। तू यूं कर, एक कागज लाए दे, हूँ तने जके काम करना है, वा लिस्ट बणा दूं। अब वा लिस्ट बणा दीनी, वा चेले आप जेब में घाल ली। कई बां बुआ आगे ने पहाड़ी इलाको, घोड़ो उथळन पड़ियो, ने नीचे गुरुजी रे ऊपर घोड़ो। कह्यो रे चेला, मरूं निकाले कनी, जण वे रसी लिस्ट ने बारे काढ़ और देख। देख के गुरुजी, ईरे मों लिख्योड़ो कोनी री, हूँ आपने कियों काढूं बताओ। हाँ, ईरे मां लिख्योड़ो कोनी, ईरे वास्ते एक दो आवाज दीनी, गुरुजी तो समाधि लायक हो गया रो। तो ज्यूं है, गुरु कहे ज्यूं करणो है। गुरु करे ज्यूं करणो कोनी, गुरु कहे नी ज्यूं करणो है। राम। अरे भेख लियां भरम नहीं भागे, दुख नहीं कटे लिगार, सांग फकीरी राम नहीं रीझे, चाहे हुनर करो हजार, फकीरी मत जाणो आसार। जिनके काम पड़े वो ही जाणे, और उनको एतबार, फकीरी मत जाणो आसार। कठिन काम है बैराग रो और रहणो खोंडे री धार। खोंडे री धार माथे खेलणो है, परमात्मा रो भजन करे जण, नहीं तो अठी अठी डिबू डोलो होया पछे तो परमात्मा रो भजन हुवे भी कोनी। कठिन काम बैराग रो और रहणो खोंडे री धार। पांच विषयों रो त्याग अपर बळ जो सुर नर गया सब हार, फकीरी मत जाणो आसार। ये पांच विषयों में अरे, अरे, संतां, अरे। अरे ना गुरु महाराज ने पांच विषयों में पूरो संसार है, वो बंधियोड़ो है। हाँ। अरे जके में दो है, काम ने क्रोध है, तो बहुत ही अहंकारी है। हाँ, बेईमान हुए जिता। करड़ो काम बैराग रो और भक्ति सारां में सार। जे कोई लेवे खरा प्रकार, तो ज्यूं खोट काढे होनार, फकीरी मत जाणो आसार। मुरकी कह दे ही, लौंग कह दे ही, बोरियो कह दे ही, अठे दो तीन जणा और बैठा है कलाकार। हाँ, बाकी हाँ। ईरे वास्ते मतलब काई है, आपने को प्यावर डली, खोट काढ ने एकदम होनार डली बणाओ जण पछे कहेगा, कहेगा होने री। दम दम साधे सोई साधु और रे सुन में धुन धार। हाँ, आदूराम राणा गांव आड़ला के निवासी। हाँ, और आओ भाई जगदम्बा री हाजरी भर। आ बात है। आवड़ जी रा सुणो। राम। आप पहली भाई सुनू ने बैठाओ। सुनू बैठ भाई बैठ, थारी मांग हो रही है।